अम्बा चिका बुचू अम्बा चिकाहिया डुमरी ढोलकी कमल चियोन साला साला। ओ लग्गी, मैं नेमा सेक्का कुड़ुख वर्ल्ड चैनल में आप सभी का स्वागत है। आज मैं एक विशेष संगीत का कार्यक्रम लाया हूं, जिसे पेश कर रहे हैं गायक और वादक कलाकार श्री जेम्स तिग्गा जी। तो लीजिए, प्रस्तुत है संगीत का यह विशेष कार्यक्रम। जोहार, ओ लग्गी, जय झारखंड। मैं जेम्स तिग्गा आप सबों के बीच में एक बार फिर से आ रहा हूँ कुड़ुख वर्ल्ड चैनल के माध्यम से। नेमा सेक्का जी को तहे दिल से धन्यवाद है कि उन्होंने मुझे फिर से अपने चैनल में आमंत्रित किया। आज मैं इस पूरे वीडियो में कुड़ुख, सादरी और हिंदी में अपना बात रखूंगा। मैं कुड़ुख बात करना बाद में सीखा हूं, मुझे मेरे माँ बाप ने शुरू से नहीं सिखाया था, इसलिए छोटी मोटी गलती जरूर होगी, तो मेरे गलती को आप सभी जरूर माफ कीजिएगा। और मैं इस वीडियो में कुछ मजेदार बातें भी रखूंगा और गाना भी आप सबों को सुनाऊंगा। और मुझे पहले वीडियो में इस चैनल के माध्यम से मुझे बहुत सारा प्यार, सपोर्ट और आशीर्वाद मिला, इसके लिए सबों को तहे दिल से धन्यवाद है। मैं उम्मीद करता हूं कि आप सभी भी इस वीडियो के माध्यम से मुझे सपोर्ट कीजिए, इस कुड़ुख वर्ल्ड चैनल को सपोर्ट कीजिए और कमेंट करके जरूर बताइएगा कि इस यह वीडियो कैसा लगा। तो आज मैं सबसे पहले शुरू कर रहा हूं, जब मैं कुड़ुख भाषा नहीं जानता था तो कैसे मेरे कुड़ुख भाषा की शुरुआत हुई, उस चीज को बता रहा हूं फर्स्ट में। तो ऐसे मेरा गांव उरांव लोगों का ही है, लेकिन तो उस गांव में लड़का लड़की, बच्चे बच्चियां सब सादरी में बात करते हैं। बहुत कम 10% ही कुड़ुख में माँ बाप लोग आपस में बात करते हैं, इसलिए मैं भी नहीं सीख पाया। तो मुझे सौभाग्य मिला जब मैं 10-12 साल का था तो अपने नाना नानी गांव में रहने का, और वहीं से सीखा मैंने। तो इस टाइम में कुछ मजेदार घटनाएं भी घट गई, तो मैं सबसे पहले उसी को बता रहा हूँ। तो एक बार मेरे नानी जी बोली, केरा तो को मुसी स्कूल केरा का मला। अब नहीं समझने के कारण हम चल गए केला पेड़ के नीचे और केला को इसे देख रहे हैं, तो सोच रहे हैं अरे ये नानी पूछी है, शायद पूछी है कि केरा पका है या नहीं। और हम झट से भागते हुए नानी के पास गए और बोले, अरे केरा नहीं पाई खे नानी, केरा तो कच्चा है। तो मुसी बाबू स्कूल गेला कि नहीं से के जोन पूछो थो तो हो एकदम खट्टा कोनो के नहीं जाने सला। तो ऐसे बात हुई थी मेरे साथ। फिर से एक दूसरी घटना है, नानी बहुत दुलार प्यार करती थी तो मैं हमेशा उसका हाथ पकड़ के चलता था। तो एक बार घर के अंदर ही बोली, जब उसका हाथ पकड़ लिए तो, अम्बा बाबू, अम्बा बाबू, कौन है कि नानी कौन ठीन अम्बा है, अम्बा अम्बा को हिसला अम्बा हो न खे छोड़ कहो थो बाबू तो हो नी समझिसला कहते। और तो दोस्तों इससे मेरे जीवन में हकीकत का घटनाएं हो रखी है। तो मैं चाहूंगा कि माता पिता अपने बच्चों को जरूर कुड़ुख भाषा को सिखाएं, घर में आपस में जरूर बात करें कुड़ुख में और सादरी में। तो आगे बढ़ने से पहले मैं एक गाना सुनाऊंगा आप सबों को। डुंबरी ढोलकी कमन चियोन सालह साला। अमाजी का बुचू अमाजी काहिया डुमरी ढोलकी कमोन चियोन सालाय सालाय डुमरी ढोलकी कमोन चियोन सालाय सालाय। आयो केरा मोरे दिसा चिरकी चेड़ आ बबस केरा जय केरा कॉलेज या बाजीना। आयो केरा मोरे दिसा चिरकी चेड़ आ बबस केरा जय केरा कॉलेज या बाजीना। अमाजी का बुचू अमाजी काहिया अमाजी का बुचू अमाजी काहिया डुमरी ढोलकी कमोन चियोन सालाय सालाय डुमरी ढोलकी कमोन चियोन सालाय सालाय। धीमा मुरी आयो ओ खर्च पापार दयाल ओ ककड़ो कपस बाबा सल पूर्ण चियो। धीमा मुरी आयो ओ खर्च पापार दयाल ओ ककड़ो कपस बाबा सल पूर्ण चियो। अमाजी का बुचू अमाजी काहिया अमाजी का बुचू अमाजी काहिया डुमरी ढोलकी कमोन चियोन सालाय सालाय डुमरी ढोलकी कमोन चियोन सालाय सालाय। इन और उनटे निभाय मजीनो उनटे घटना ने उया लगदन कबारी no N 7th class no रचकन आबारी पढ़ाई गे admission RC middle school Mariam डेहनु मंजा खाने आबारी का तने तने बुझरा लिकन लेकिन नेखाय संगे उमा नखरा लिकन कुरु कथा ती तो अंगन पेल्लर बानर एस्ते की बर्च का दस को एस्ता से दस ते इसका कुड़ु का उनटे उमा नखर दस अरे बर्दाश्त कोनो होई कोई उसका खट्टा पद्दा दस एक दस पता मला डंडी बुटी पार दस इंद्र जात जाती एक दस हुई अरे लोहरा कोनो सुन एक दस हुई मुरुक डंडी बुटी पार दस आ बारी का बुझरा लिकन है लेकिन ठीक से नखरा के बल्ला लिकन आऊंगे से अबला रिन इंद्रा हो जवाब मा चीज कम तो इन्ने घटना गुठी मा निकाली तो एन आयो बाबरती जकोती अनुरोध नंदन प्रार्थना नंदन का अपन अपन खत करारिन सन्निधि किम कुड़ुक भाषण सिखावा के तो गुचांती एन निम्हे मजीनो और उनटे डंडी उनर के बरा अलग दन। ये मेरे गे सोचो दीनी जिया ये मेरे गे चीख दीन जे मन न रहे चा मन जाकेरा, जे मन न रहे चा मन जाकेरा। तेरे के सोच दीन जिया, इंद्र के सोच दीन काया, इंद्र के सोच दीन जिया, इंद्र के सोच दीन गया। जी मन रहे जा मन जाकेरा, जे मन रहे चा मन जाकेरा, जे मन रहे चा मन जाकेरा, जे मन रहे चा मन जाकेरा। एका बारी तुझे न रहे चा आबारी जिया माल सोच की, एका बारी उजुर न रहे चा आबारी गया माल बुजुर की, एका बारी सोचे न रहे चा आबारी जिया माल सोच की, एका बारी बुजुर्ग न रहे चा आबारी गया माल बुजुर्ग की। अकुन बीरी इंद्र के भूख दीन का, इंद्र के चीख मोहे का, इंद्र के जिया माल बुजुर्ग दिन, इंद्र के सोच दीन जिया, इंद्र के सोच दीन काया। जे मन न रहे चा मन जाकेरा, जे मन न रहे चा मन जाकेरा, जे मन न रहे चा मन जाकेरा। तो दुलारो संज्ञारो एनक्कुनि महती विदा हो अलगदन। यह channel singer James Tigga YouTube no search none के और चैनल नन सब्सक्राइब नन के लाइक शेयर और कमेंट जरूर नन के। जब को धन्यवाद। कानाती पहने छोटे सनावर डंडी। राजी नमः राजी परता राजी, राजी नमः राजी परता राजी, बर के जोड़ी रे यो सापुटू पे सागे, बर के जोड़ी रे यो सापुटू पे सागे। राजी नमः राजी परता राजी, राजी नमः राजी परता राजी, बर के जोड़ी रे यो सापुटू पे सागे, बर के जोड़ी रे यो सापुटू पे सागे, बर के जोड़ी रे यो सापुटू पे सागे, बर के जोड़ी रे यो सापुटू पे सागे। संगीत का यह कार्यक्रम आप लोगों को कैसे लगा? अगर आप भी संगीतकार हैं, गायक हैं या वादक कलाकार हैं तो मुझसे संपर्क करें और इस प्रकार का प्रोग्राम कुडुख वर्ल्ड चैनल में आप भी पेश कर सकते हैं। इस कार्यक्रम को देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को। फिर मिलेंगे एक नए वीडियो कार्यक्रम के साथ, तब तक के लिए मुझे आज्ञा दीजिए। ओ लग्गी।